भगवान के वो मालिक के लोग पूजेलन याद करेलन। हम कलाकार माँ बीड़ा वाली हंस वाहिनी के चाहे खातिर ओ माई के याद करते हुए फरियाद करते हुए कार्यक्रम का शुरुआत कई जला। माई रोज आवेलू गवा के चल जालू, चाहे 10 लोग होखे चाहे 10,000 लोग होखे, तोहार कृपा होला, तोहार प्यार दुलार मिलेला। माई लोगन का प्यार दुलार मिलेला। बचवा बचिया छोट होतन बड़ होतन एक बार आवाज लगावेलन माई आवेली जेकर नाम माई हो। लोग कहेलन कि अमृत का धार कोई केतनो पियाई, एगो माई बिना कैसे करे जवा जुड़ाई, ये भाई एगो माई बिना। ओही माई के याद करते हुए ये बेटी कार्यक्रम का शुरुआत करे चलत बा। कैसे संतोष भैया? बचावेलू तू ही, मैहर छोड़ के आवेलू, बम्बई छोड़ के बम्बई का बम्बा देवी बन के आवेलू, कलकत्ता छोड़ के कलकत्ता का काली बन के आवेलू, विंध्याचल छोड़ के विंध्यवासिनी बन के आवेलू। लेकिन आवेलू बिटिया कहे सुनीला पुकार सुन के नंगे पावे आवेलू। अचरा का प्यार नहीं ममता लुटावेलू। ओकर कल्याण कैलू। लोग जालन दरबार में खड़ा होकर के लंबी कतार लगे ले, इहे कहेलन कि घर के सुख शांति बनल रहे, घर का बलाय दूर रहे। पूजे वाला भजे वाला तर गईलन। कुछ लोगन का नाम इतिहास में लिखा गई, जेकर जेकर नाम इतिहास में लिखाई ओही में से कुछ लोग ऐसनो हो जेकर कीर्ति हमारे जैसन हजारों लाखों लोग रोज गावत बा। उ के बा भैया?
कबीर दास, सूरदास, तुलसीदास, सबकर नाम इतिहास में लिखा गई। चौपाई घर घर का बात बा, कीर्ति घर घर का बात बा। कैसे आल्हा के अमर तू कैलू हो, लोरी किसे बाघ पूजवैलू हो। अरे कालिदासी और वाल्मीकि से तू हई वेद लिखवैलू हो। अरे पलक बिछा पथि जो गति नैना। ओहो अरे पलक बिछा पथि जो गति नैना, आई कहिया बारी। ए मैया मीनाक्षी के, भवानी मीनाक्षी के ई गीतिया, सरगम सदा सवारी। वंदना के आखिरी भाव में, आखिरी भजन के लाइन में खानदान का परिचय देते हुए बेटी बता रहल दे कौना घराना से ही हम रिश्ता रखले बनी, कौना घराना का बेटी बनी। बिटिया कहे कैसे चंद्रिका के गुरु बिहारी हो, रामलाल बच्चन पुजारी हो। अरे प्यारे लाल कवि नंदी लाल के बन गईलू महतारी हो। अरे ये जग जननी बन के दीवानी। ओहो अरे ये जग जननी बन के दीवानी, ऐनी शरण तिहारी। ए मैया मीनाक्षी के, भवानी मीनाक्षी के ई गीतिया, अरे सरगम से दासवा।